ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। विधानसभा म आज बजट सत्र के दौरान कतकोन मुद्दा उठाए गीस। आज राष्ट्रीय टीकाकरण दिवस हे। मौका म प्रदेश भर म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। अउ आने-आने मुद्दा ल लेके काली कांग्रेस विधानसभा के घेराव करही। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ विधानसभा म आज विपक्ष ह शासकीय राशन दुकान मन म ई-केवाईसी नइ होए के सेती हितग्राही मन ला राशन नइ दे जाए के अउ अमानक चाउर के मुद्दा ला लेके सदन ले बहिर्गमन करिस। प्रश्नकाल के दौरान कांग्रेस विधायक दिलीप लहरिया ह राशन आवंटन के मुद्दा ला उठाइन। ओमन ह ई-केवाईसी नइ कर पाए हितग्राही मन के राशन रोके जाए के बारे म जानकारी मांगिन। जुवाब म खाद्य मंत्री दयालदास बघेल ह बतइन कि 1 लाख ले जादा हितग्राही मन के ई-केवाईसी नइ होए हे, जेखर सेती उंखर राशन ला रोके गे हे। ओमन बतइन कि हितग्राही मन के ई-केवाईसी बर शासकीय उचित मूल्य के दुकान म प्रावधान करे गे हे। संगे संग मोबाइल ऐप के माध्यम ले घलो हितग्राही मन ह ई-केवाईसी कर सकत हें। एमा पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि कतकोन हितग्राही मन अइसन हे, जिंखर फिंगरप्रिंट के परेशानी हे या गांव मन म सर्वर के सेती ई-केवाईसी नइ हो सकय, तौ का ओमन ला राशन नइ मिलही? एमा मंत्री दयालदास बघेल ह किहिन हे कि कतकोन अइसे हितग्राही मन हे, जउन मन राशन ले बर नइ आए। एखर बाद मंत्री के जुवाब ले असंतुष्ट विपक्षी सदस्य मन ह सदन ले बहिर्गमन कर दिन। अइसने विधायक व्यास कश्यप ह कोरबा म अमानक चाउर के खरीदी के मुद्दा उठाइन। ओमन किहिन कि ए मामला म जिम्मेदार अधिकारी मन ऊपर का कार्रवाई होइस? एखर जुवाब म मंत्री दयालदास बघेल ह किहिन कि एक झन अधिकारी ला निलंबित करे गे हे, दू झन कर्मचारी मन ऊपर कार्रवाई होए हे अउ 10 झन कर्मचारी मन ला कारण बताओ नोटिस जारी करे गे हे। अइसने भाजपा विधायक पुरंदर मिश्रा ह राज्य म अमानक बारदाना के मुद्दा उठाइन। एमा मंत्री बघेल ह बतइन कि राज्य म 4000 ले जादा गठान अमानक पाए गिस, जेखर क्लेम जूट कमिश्नर कार्यालय म करे गिस। सदन म आज कांग्रेस विधायक रामकुमार यादव ह धान खरीदी केंद्र ले धान उठाव नइ होए के मुद्दा ला उठाइन। ओमन ह सक्ती जिला म 30 करोड़ रुपया के धान खराब होए के आरोप लगाइन। एमा मंत्री दयालदास बघेल ह किहिन कि सक्ती जिला म 47 लाख कुंटल ले जादा धान के खरीदी करे गे हे, जेमा ले करीब 3.5 लाख कुंटल धान के उठाव बाकी हे। ओमन किहिन कि 31 मार्च ले पहिली प्रदेश के सबो खरीदी केंद्र ले धान के उठाव कर ले जाही। एमा नेता प्रतिपक्ष चरणदास महंत ह किहिन कि 17 जनवरी के रिसाइकलिंग के नाव म धान खरीदी बंद करवा दे गे रिहिस। एमा मंत्री ह किहिन कि ओमन ह 17 जनवरी के धान खरीदी के नहीं, उठाव के बात कहे रिहिन। मंत्री के जुवाब ले विपक्ष संतुष्ट नइ होइस अउ सदन ले बहिर्गमन कर दिस। प्रश्नकाल म ही कांग्रेस विधायक लखेश्वर बघेल ह बस्तर संभाग म जर्जर भवन म चलत आंगनबाड़ी केंद्र के मामला उठाइन। एमा महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी रजवाड़े ह जल्दीच सबो व्यवस्था ला पूरा करे के आश्वासन दीन। उहें, सदन म आज 12वीं बोर्ड के हिंदी पेपर लीक होए के मामला घलो गूंजिस। कांग्रेस विधायक देवेंद्र यादव ह ए मुद्दा ला उठावत प्रदेश के स्कूली शिक्षा व्यवस्था ऊपर सवाल खड़ा करिन। जुवाब म स्कूल शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह किहिन कि मामला के जांच बर माध्यमिक शिक्षा मंडल ला निर्देश दे गे हवय। यदि जांच म कोई दोषी पाए जाही, त ओखर खिलाफ कड़ा कार्रवाई करे जाही। प्रदेश कांग्रेस ह काली 17 मार्च के मनरेगा बचाओ संग्राम, बिजली दाम म बढ़ोतरी, गैस सिलेंडर के कमी अउ स्थानीय मुद्दा ल लेके विधानसभा के घेराव करही। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह बतइन कि रईपुर के शंकर नगर के भारत माता चौक ले कांग्रेसी मन ह मंझनिया 12 बजे विधानसभा बर निकलही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। विधानसभा म आज शून्यकाल के दौरान बीजापुर जिला के गंगालूर म चलत पोटा कैबिन म छात्रा मन के गर्भवती होय के मामला घलो गूंजिस। ये मुद्दा ऊपर विपक्ष ह स्थगन प्रस्ताव लाइस, फेर मंत्री जुवाब के बाद सभापति ह स्थगन सूचना ला अग्राह्य कर दिन। एखर बाद विपक्ष ह सदन ले बहिर्गमन कर दिस। पूर्व मुख्यमंत्री भूपेश बघेल ह गंगालूर पोटा कैबिन के मामला उठावत किहिन कि उहां सरलग नाबालिग छात्रा मन के संग अइसन घटना होवत हे, फेर सरकार दोषी मन ऊपर कोनो कार्रवाई नइ करत हे। ओमन किहिन कि सब्बो काम ला रोक के ये मुद्दा ऊपर चर्चा कराए जाए। विधायक विक्रम मंडावी, संगीता सिन्हा, अनिला भेड़िया अउ देवेन यादव ह घलो ये मुद्दा ऊपर चर्चा कराए के मांग करिन। नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत ह किहिन कि पोटा केबिन म अइसन घटना कई बछर ले होवत हे। नोनी मन के अचानक मौत हो जाथे। पोटा केबिन म ना तो डॉक्टर हे अउ ना ही रहे के ठीक व्यवस्था हे। विपक्ष के आरोप के जवाब देवत शिक्षा मंत्री गजेंद्र यादव ह किहिन कि ये सबो आरोप निराधार हे। कोनो आरोपी ला बचाए नइ जावत हे अउ जउन नोनी मन के बात करे जावत हे, ओमन ह पोटा केबिन म नइ पढ़य। नोनी अउ उंखर परिवार वाला मन ह किहिन हे कि ओमन ह उहां आना-जाना करथें। श्री यादव ह किहिन कि अइसन कोनो घटना होथे, त सरकार तुरते कार्रवाई करथे। ओमन किहिन कि पोटा केबिन कलेक्टर के देख-रेख म चलथे। मामला के जांच जारी हे। जउन कोई भी दोषी होही, ओखर ऊपर कड़ा कार्रवाई करे जाही। एखर बाद आसंदी ह स्थगन सूचना ला अग्राह्य कर दिन। भाजपा विधायक धरमलाल कौशिक ह आज विधानसभा म ध्यानाकर्षण प्रस्ताव के माध्यम ले छत्तीसगढ़ खादी ग्रामोद्योग बोर्ड डहार ले सामग्री के पूर्ति म अनियमितता के मुद्दा ला उठाइन। ओमन किहिन कि बोर्ड ह भंडार खरीद नियम के उल्लंघन करत सामग्री के आपूर्ति करे हे। एखर जुवाब म मंत्री गजेंद्र यादव ह बोर्ड डहार ले सामग्री खरीदी म अनियमितता ले इनकार करिन। ओमन बतइन कि छत्तीसगढ़ खादी अउ ग्रामोद्योग बोर्ड म 56 ठन संगठन पंजीकृत हे अउ बोर्ड डहार ले 117 ठन सामान के पूर्ति करे जाथे। मंत्री ह विधायक ला मामला के जांच कराए के आश्वासन घलो दिन। उहें, कांग्रेस विधायक बालेश्वर साहू ह ध्यानाकर्षण सूचना के माध्यम ले मुख्यमंत्री निर्माण श्रमिक मौत अउ दिव्यांग सहायता योजना म वित्तीय अनियमितता के मुद्दा उठाइन। ओमन सदन म बतइन कि जांजगीर चांपा जिला के एक झन माईलोगिन के मौत के बाद उंखर परिवार वाला मन ह दिव्यांग सहायता योजना के फायदा लीन। एमा श्रम मंत्री लखनलाल देवांगन ह श्रम विभाग के अधिकारी मन के वित्तीय अनियमितता म संलिप्त होय ले इनकार करिन। ओमन किहिन कि मामला के जांच करे जावत हे अउ जल्दीच महिला के मौत के सही तारीख के पता लगाए जाही। आज राष्ट्रीय टीकाकरण दिवस हे। मौका म प्रदेश भर म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। इही कड़ी म गौरेला पेंड्रा मरवाही जिला म एचपीवी टीकाकरण अभियान के शुरुआत करे गिस। ये अभियान के माध्यम ले किशोरी मन ला सर्वाइकल कैंसर ले बांचे के टीका लगाए जावत हे। जिला टीकाकरण अधिकारी डॉक्टर के के सोनी ह बतइन कि राष्ट्रीय टीकाकरण के मौका म जिला भर म एचपीवी टीकाकरण कार्यक्रम के शुरुआत करे गे हे। एमा 14 ले 15 बछर के नोनी मन ला ये टीका लगाए जाही। अउ अब थोरकुन समाचार सार म। मुख्यमंत्री विष्णुदेव साय रईपुर के बीटीआई मैदान म छत्तीसगढ़ सिंधी सेवा महापंचायत डहार ले होवत चंड जी रात सिंधिन जो मेलो आनंद मेलो म शामिल होइन। नई दिल्ली के मिलिट्री पाइप बैंड प्रतियोगिता म पहिली घांव the great India सैनिक स्कूल ला तीसरा स्थान मिले हे। ये उपलब्धि म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह विद्यार्थी मन ला अपन बधई अउ शुभकामना दीन हे। अउ कबीरधाम जिला के ग्राम छपरी म काली 17 मार्च के भोरमदेव महोत्सव के आयोजन करे जाही। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री विजय शर्मा अउ सांसद संतोष पांडेय शामिल होही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। विधानसभा म आज बजट सत्र के दौरान कतकोन मुद्दा उठाए गिस। आज राष्ट्रीय टीकाकरण दिवस हे। मौका म प्रदेश भर म कतकोन कार्यक्रम कराए जावत हे। अउ आने-आने मुद्दा ल लेके कांग्रेस काली विधानसभा के घेराव करही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।